राम राम अउ जय जोहार संगवारी हो। आज मैं लेके आए हवं आप मन बर अलकरहा जनउला। आप मन जाने सकहू त उत्तर ला मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, अभी तक आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नइ करे होहू त झट ले सब्सक्राइब तको कर दुहू। त चला वीडियो ला शुरू करथन। मोर पहला जनउला हे, पहाड़ ले उतरे रेजकी घोड़ी, ओकर पीला 18 कोरी। का हरे बताओ तो? एकर उत्तर हे चन्नी। मोर दूसर जनउला हे, तरी तेलई ऊपर तेलई, तेमा चुरे बड़े मिठई। का हरे बताओ तो? आप मन सबो झन खाए हबो। एकर उत्तर हे पेउस। मोर तीसरा जनउला हे, एक भाई पहाड़ ऊपर, एक भाई वनखंडी, एक भाई मरार बारी, तीनों एके संगी। का हरे बताओ तो? एकर उत्तर हाबे कोहड़ा बरी। चौथा जनउला हे, ते रांधे न मैं रांधेंव, चूर कइसे गिस? तैं खाए न मैं खाएंव, सिरा कइसे गिस? एकर उत्तर हे करा। पांचवा हे, असाले में मसाले में अउ चार सिंग वाले में। का हरे बताओ तो? एकर उत्तर हाबे लौंग। खाए हाबो ना सबो झन ह। मोर अगला जनउला हे, जब मढ़ी म लागिस आग, करिया जोगी निकलिस भाग। का हरे बताओ तो? एकर उत्तर हे कुहरा। एंदू लसन बेंदू लसन, फोरय त सेंदूर असन। एकर उत्तर हाबे मसूर। पड़री घोड़ी फटाफट पादे। का हरे बताओ तो? एकर उत्तर हे शंख। टेड़गा टेड़गा लकड़ी टेड़वावय काबर जी, हम बैरागी छूथन त रोथव काबर जी। का हरे बताओ तो? एकर उत्तर हाबे बिच्छी। मारहूं त रो देबे अउ धरहूं त चुप हो जबे। एकर उत्तर हाबे बर्तन। ठाड़ कटय धरती गिरे, गंगा नहाय जाय, हाड़ा रहय शंख असन, खाले बेचे जाय। एकर उत्तर का हरे, तेला आप मन मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर ए छत्तीसगढ़ी जनउला आप मन ला कइसे लागे, तेनो मोला बताहू। काबर कि संगवारी हो, आपो मन तो हरव छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मिलथव एक ठन अउ नवा वीडियो में, तब तक के लिए राम राम अउ जय जोहार।